नमस्ते, ज्वजलपा सकसितं नं। थौं झी नेपाल भाषां थ्व अष्टसहस्रिक प्रज्ञापारमिता व्याख्या यायेत्यना। थ्व व्याख्या यानागु द्वारा थन नेपालय् बिज्यानाच्वंपिं सकल झी बौद्ध अबौद्ध सकसिनं नं थ्व प्रज्ञापारमितात थुइकाः बोधिचित्त अथवा बोधिसत्व ज्ञान लाना बिज्याइ धइगु आशा याना। आः झी नेवाः परम्परा अनुसारं थ्व सूत्र, छुं नं सूत्र देशना यायेबलय् सकल देवतापिन्त नं आह्वान याइगु जूनिं यानाः थ्व आह्वान सूत्र छगू जिं थन पाठ यायेत्यना। ये देवा सन्ति मेरुवरचरकमले मण्डले ये च यक्षं पाताले ये भुजङ्गा फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकारा आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारैस्त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभं यत् भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रं। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो नमः। निर्विकल्पे नमस्तुभ्यं प्रज्ञापारमितेऽमिते। या त्वं सर्वानवद्याङ्गी निरवद्यं निरीक्षसे। आकाशमिव निर्लेपां निष्प्रपञ्चां निरक्षरां। यस्त्वां पश्यति भावेन स पश्यति तथागतम्। ॐ नमो भगवते आर्यप्रज्ञापारमितायै। अथे जूगुलिं चेतो विमुक्ति व प्रज्ञा विमुक्ति लाभ जूगुलिं वसपोलपिं चेतो चित्तं याइगु नं विमुक्ति जुल, प्रज्ञा नं पूर्ण याये धुंकूपिं, विमुक्तिया प्रज्ञा पूर्ण याये धुंकूपिं, प्रज्ञा विमुक्ति लाभ जूगुलिं समापत्ति, समापत्तिया ध्यान नं लाभ जुइगुपिं वसपोलपिं। समापत्ति क्लेशावरण मदुपिं, क्लेशावरण, ज्ञेयावरण धइगु छगू निगू झीगु बुद्ध धर्मय् दु। क्लेशावरण नं मदुपिं। मदुम्ह फुक्क प्रकारं उभय भाग विमुक्तिपिं जूगुलिं सुविमुक्त चित्तपिं, सुविमुक्त प्रज्ञापिं। अथे जुयाः क्लेशावरण समेत व चित्तय् मदये धुंकूपिं जुयाः वसपोलपिं सुविमुक्त चित्तपिं, सुविमुक्त धइगु थन स्वंगू वर्ड का। सुविमुक्त धइगु थन सु व वि चाहिँ उपसर्ग धाइ वइत। मुक्त धइगु ला मुक्त धइगु झीगु न्ह्यागु नेपाली भाषां नं नेवाः भाषां नं चले जुयाच्वंगु पति वर्ड खः। आः थन मुक्त धइगु पति, उके विमुक्त धइगु दुने न्यंकनं छुं हे न्ह्यागु क्लेश मदये धुंकूपिं, दुने थ्यंक सफापिं धाःगु। अले सु धाइपिं, सु धइगु अथे विमुक्त जूनिं यानाः हे सु धइगु बांलाःगु का। राम्रो भिंगु, सु धइगु जस्तै सुवर्ण धायेबलय् वर्ण धइगु लुँ दुने, कलर दुने। उइत व कलरत विशेषण तयाः, उपसर्ग तयाः सु धाःगु। सु धइगु बांलाःगु धायेगु लागि चाहिँ, धायेत चाहिँ थन सु धइगु चाहिँ वर्ड, संस्कृत वर्डया पति प्रयोग जुइ का। अथे जुयाः सुगत धइने, गत धाःगु पति वनीगु। सुगत धाःगु भिंगुलिइ वनीम्ह, भिंगु लँय् वंम्ह धाःगु का, सु धइगु पति। अथे जुयाः वसपोलपिं नं, थ्व अरहतपिं नं सुविमुक्त चित्तपिं, सुविमुक्त प्रज्ञापिं, प्रज्ञां नं मुक्त जुइ धुंकूपिं, पूर्ण जुइ धुंकूपिं, चित्त नं थःके दुगु गुलि नं क्लेश, उपक्लेश नं शुद्ध जुइ धुंकूपिं धाःगु खः धकाः थ्व वर्डत थन टीकाकारं व्याख्या याःगु जुल। अले शोक, मछिंकेगु, परिदेव, विलाप आदि भय, थःगु निन्दा, कतःयागु निन्दा। अले वसपोलपिनि शोक, दुःख, भय धइगु अय् नं दइ मखु। छ छाय्धाःसा वसपोलपिनि क्लेश मदइबलय् क्लेशं यानाः हे झीत भय वइगु खः। क्लेश मदुबलय् काइ, दाइ, ल्वाइ, थथे याइ, अथे याइ, जिगु नोक्सान जुइ, जिगु स्यनी धयागु अज्याःगु छुं हे वसपोलपिनि दइ मखु। जिगु सनी, जिगु सामान तनी, स्यनी धयागु अज्याःगु छुं हे भय तृष्णा मदये धुंकूगुलिं यानाः अज्याःगु भय नं दइ मखु वसपोलपिनि। अले वथें तुं थःगु निन्दा, थन निन्दा प्रशंसा धयागु अष्टलोक धर्म धाइ। अष्टलोकय् चाहिँ च्यागू धर्मय् चाहिँ लगे जुयाच्वनी का लोकपिनि। अथे धयागु माने थन निगू जक उल्लेख यानातल। निन्दा, थःगु निन्दा, कतःयागु निन्दा, दुर्गति, जीविका, दण्ड, अकीर्ति, कीर्ति, अकीर्ति, यो कीर्ति यो, उइत मानय् यायेगु, मानय् यः, मानय् याके चाहिँ यः, उइत ब्वः बियु चाहिँ, यो चाहिँ मयः, थ्व लोकया पति धर्म खः। अकीर्ति, मरण आदि भय तथा लाभ अलाभ आदि अष्टलोक धर्म व उपलेप थःगु गुण दुगु, गुण मदुसां गुण क्यनेमाः, जि सः मसःसां मसः धकाः, सः धकाः फुइँ यायेमाः, अज्याःगु अज्याःगु पति आदि भय, अरहतपिनि वसपोलपिनि अज्याःगु छुं हे भय धयागु चाहिँ दइ मखु का। झीगु सभालय् वनेबलय् सभालय् छुं जुइ, नर्भस जुइ धयागु अज्याःगु भय दइ नि। इत्यादि छुं नं मरण भय, सी धकाः नं भय मदुपिं वसपोलपिं जुल। अष्टलोक धर्म व उपलेप थःगु गुण दुसका बीगु आदि भय म्ह थःम्हं ज्ञान यायेमाःगुयात पनीगु। ज्ञान याये थथे झीसं क्लेशत सफा यायेगु, शुद्ध यायेगु, थःगु चित्त शुद्ध यायेगु ज्ञानत पनीगु, रोके याइगु, गु थ्व झीत तर्कत मनय् वइगु गु विचार आदि। थथे यात ला शंका जुल, अज्ञान, शंका, असत्य ज्ञान धयो। शंका धयो, थ्यं थ्यं सीका, थ्यं थ्यं दय्का, थ्यं लँय् लानाः नं झीपिं ठीक जुइ ला? थ्व यात ला अथे जुइका कमय् याये नं म्वाः ला झीपिं धकाः अज्याःगु चित्त वइगु पति अज्याःगु नं मदयेधुंकूपिं का वसपोलपिं। आदि फुक्क मदुगुलिं थुकथं क्रमशः दुःख, भय, लोकधर्म, अज्ञान, शंका मदुगुलिं निर्भयम्ह, आजानेय धाउ, निर्भयम्ह धकाः धाउ खः, धाःगु खः। अले अविद्या आदि विशिष्ट गुण लाभ जूगुलिं महाप्रधान अथवा व छम्ह तःधंम्ह च्वय्त्यंम्ह प्रधानमन्त्री धाःथें व भावय् थ्यनाच्वंम्ह धाःगु खः। त्रिविद्या आदि विशिष्ट गुण लाभ जूगुलिं महाप्रधान स्वभाव दुगुलिं महानाग धाःगु खः। शील समाधि प्रज्ञा पूर्ण याःगुलिं, आः वसपोलपिं शील समाधि पूर्ण याःपिं नं खत का। पूर्ण याःगुलिं व अवश्य नं यायेमाःगु कर्तव्य पापा फुक्कसित दुःखमुक्त यायेमाःगु आदि ज्या नं याये धुंकूपिं। आः वसपोलपिन्सं थःपिन्सं यायेमाःगु शील समाधि व नं पूर्ण याये धुंकूपिं। अथे तुं कतःपिन्त कनाः स्यनाः यायेमाःगु भाःपा फुक्कसित नं मेपिन्त नं यायेमाःगु याकाच्वंपिं, दुःखं मुक्त यायेमाःगु आदि ज्या नं याये धुंकूगुलिं अथवा थःम्हं यायेमाःगु थः मुक्त जुइ नं यानाच्वन, मेपिन्त नं अथे याकाच्वन। यायेमाःगु थुगु इच्छा, थःगु इच्छा अनुसारं पालन यायेमाःगु धुताङ्ग आदि। धुताङ्ग धयो शीलया पति छगू अंग जुल। व नं वसपोलपिन्सं पालन यानाच्वंगु हे जुल। गुण नं आदि याना बिज्याःपिं, गुण नं याना बिज्याःपिं जूगुलिं कृतकृत्य आदि गुलि नं थःपिन्सं पालन यायेमाःगु शील समाधि आदि पालन यानाः नं मेपिन्त यायेमाःगु थःगु कर्तव्य। थःपिन्सं कयागु ज्ञान मेपिन्त नं बियाः, मेपिन्त नं निर्वाणय् छ्वयेगु, ध्यान आदि समाधि, शील समाधि छ्वयेगु ज्या यानाच्वंगुलिं यानाः वसपोलपिन्त कृतकृत्य नं धाइ का। छगू पशुफलपिनिगु, कृत्य धइगु यायेमाःगु यानाच्वंपिं। धइगु कृत्य धाःगु जुल। तथा कृतकरणीय धाःगु खः, अथवा कृतकृत्य तथा कृतकरणीयपिं, यायेमाःगु यानाच्वंपिं, यायेमाःगु याःपिं, यायेमाःगु यानाच्वंपिं धाःगु खः। सीके बहःगु, अरहतपिन्सं सीके बहःगु छु जुइ? सीके बहःगु दुःख सत्य, दुःख सत्ययात प्रहाण याये बहःगु, सीके बहःगु दुःख सत्य, प्रहाण याये बहःगु समुदय सत्य, साक्षात्कार याये बहःगु निरोध सत्य व भावना याये बहःगु वा अभ्यास याये बहःगु मार्ग सत्य। थथे क्रमशः, व शिक्षा कथं क्रमशः वल का थन। याये बहःगु मार्ग सत्य प्यंगुलिं याये धुंकूपिं। व याये माःपिं प्यंगुलिं हे वसपोलपिन्सं याये धुंकूपिं जूगुलिं अपहृत, अपहृत फुक्क प्रकारं याये धुंकूपिं जूगुलिं, अर्थात्, आः थन अपहृत धइगु पति थ्व प्यंगू याये माःपिं गुलि नं याये धुंकूपिं जुल। व थें तुं, फुक्क प्रकारं याये धुंकूपिं, अर्थात् स्कन्धभार, स्कन्धभार धइगु, झीसं गु पञ्चस्कन्ध दु, पञ्चस्कन्ध धइगु छगू झीसं भार क्वबियाच्वंगु। जिन्दगीलय् पञ्चस्कन्ध धइगु बन्द जूसा झीगु लाइफ धइगु दइ मखु। पञ्चस्कन्ध यानाः थ्व व्यवहार दक्व खनाच्वं, दयाच्वं, झी न्हिलाच्वं, ख्वयाच्वं, व दक्व व्यवहार झी यानाच्वं धइगु थ्व स्कन्ध यानाः का। अथे जुयाः थ्व स्कन्ध क्वबियातःगु हे झीत छगू भार का। झीगु जीवनय् भार का। थ्व स्कन्धत रोके याये फत धाःसा झीगु भार अटोमेटिक व रोके जुइ का। क्लेश आदि दक्व हे। अथे नं क्लेश भार। आः स्कन्ध भार व क्लेश भार धइगु आः थन गथे छुटे जू धाःसा स्कन्ध जक धायेबलय् पञ्चस्कन्ध झी मचा बुइबलय् मचायाके, मचा जन्मे जुइ धुंकाः झीके नये त्वने साधारण व आइडिया जक दइ का। ख्वल, छुं समस्या जुल धाःसा ख्वल, वइत जिगु छेँ, जिगु बुँ, जिमि काय्, जिमि किजा, जि नेवाः धइगु अय् भाव दइ मखु नि। अले वया चित्त शुद्ध जुयाच्वनी नि। उकिया स्कन्ध दुने यानाः वं मिखां खनाच्वनी, उइत नयेगु धायेगु वयाच्वनी, दुःख जुल धइगु उलि जक भाव दइ का। वया अय् छुं नं स्वार्थी अय् भाव दइ मखु का। जब तःधंगु जुयावइ, तःधंगु जुयावलिसे व क्लेश भार, क्लेश चाहिँ दयावइ का। जिगु धायेगु, दः ताल धायेगु, जि बांलाः, जि बांमलाः धायेगु, अय् गुलि नं क्लेशत साः साः नयेगु, मसाः मनयेगु, तं पिकायेगु, इपिं दक्व हे क्लेश भार का। अले थ्व क्लेश भार जब तक झीके दयाच्वनी, तब तक झीपिं मुक्ति जुइ चाहिँ फइ मखु का। अथे जुयाः, क्लेश भार, उद्योग भार धइगु इत्यादि झीसं लिपा दय्‌का यंकेगु गुलि नं व झीगु लोकय् दयाच्वंगु पति व्यवहारत खः। अय् पति उद्योग भार याये धुंकूपिं अथवा थ्व दक्वं हे भार का, झीत झ्यातुगु पति छगू, झीत थ्व क्लेश अथवा भारया रूपय् झीसं ज्वनाच्वंगु दु का। अथे जुयाः वसपोलपिं अपहृत भारपिं हं। वसपोलपिं भारी क्वबियातःपिं दिकाः आराम काःपिं। गथे झीया पहाडय् छुं चिज अले क्वबिया ज्वना वनीबलय् व भार दिके धुनाः गुलि याउँसे वनी नि। अथे थें तुं वसपोलपिं नं व न्ह्यः भार, थ्व क्लेश भार, प्रतिज्ञा अथवा उद्योग भार, स्कन्ध भार, थुपिं दक्वं मदयाः आनन्द जुयाच्वंपिं, तसकं आराम कयाच्वंपिं जूगुलिं यानाः अपहृत भारपिं धकाः वसपोलपिन्त पद जुल। अले श्री भगवानया लिपा हित जुइगु यायेगु अथवा व धुंकाः आः इमिसं भगवान बुद्धया अनुसारगु ज्यात मनूतय्‌त हित जुइगु यायेगु, अहित जुइगु, त्वःतेगु। आः गुलि नं थःपिन्सं भगवान बुद्धया ज्यायात हित जुइ फइगु अथवा संघयात हित जुइ फइगु अन्यं अन्यं ज्या यायेगु। अले संघय् अथवा थःपिन्त नं अहित जुइ फइगु गुलि नं ज्यात वइत त्वःत्वःता, वइत होश यानाः त्वःत्वःता च्वनीपिं। थःगु ज्या यायेगु व विद्या लाभ यायेगु, आः झीसं यानाच्वनीगु पति विद्यायात व लाभ यानाच्वनीगु। अले अविद्या, गुलि नं अविद्या दु, वइत प्रहाण यायेगु, वइत बन्द यायेगु, प्रहाण यायेगु, थःगु ज्या अर्थ याना बिज्याःपिं। थःगु ज्या अर्थ धयो, वसपोलपिनि अर्थ आम्दानी छु ले धायेबलय् वसपोलपिनि आम्दानी धयो हे निर्वाण जुल नि। निर्वाण लाभ जुल ला, वसपोलपिनि स्वार्थी धयो निर्वाण जुल, अरहतपिनि। व निर्वाण लाभ जुल ला, वनीगु पति छुं, वयां लिपा छुं नं याये म्वाल का। अथे जुयाः वसपोलपिन्त अनुप्राप्त स्वकार्थपिं धकाः नं धाइ का। अनुप्राप्त धयो, गन तक वन धयो वइत लाभ जुल। छुं याः वन धाःसा वइत न्याना हये धुन धाः वयो लक्ष्य मन्त नि। वथें तुं अनुप्राप्त स्वकार्थ धयो थःगु अर्थ छु खः धयो व लाभ याना काये धुंकूपिं। आः थन स्वार्थ धकाः न्हाचः छगू थुके शब्द वःगु दु का, थ्वइत हे धाःगु का। स्वार्थ धयो, इपिं स्वार्थी जू धाःगु मखु कि, इमिगु उद्देश्य, लक्ष्ययात लाभ याना काःपिं धाःगु खः। परि धइगु फुक्कभनं जियां जिक्व आर्य मार्ग द्वाला भव संसार व मनूतय्त चिनातइगु द्वेष आदि नव संयोजन गुपु खिपः चफुइ धुंकूपिं जूगुलिं परिक्षीण भव संयोजनपिं धाःगु खः। आः थन जियां जिक्व आर्य मार्ग द्वारा भव संसार व मनूतय्त चिनातइगु द्वेष। आः थ्व द्वेषं चाहिँ झी मनूतय्त नव गुंगू संयोजनत दु का। झीत बसय् लाकातःगु। गोत्रयापट्टि स्वभाव वल अथवा बुद्धयापट्टि स्वभाव वल, अज्याःगु गोत्रयात अन्त्य तकं उत्तम रूपं निगुलिं प्राप्त यानातःपिं जूगुलिं, अज्याःगु वया मनुष्ययापट्टि, पुद्गलयापट्टि, थ्व पृथक्जनयापट्टि बुद्धि दक्वं हटे जुयावनाः बुद्धयापट्टि गोत्र, माने गोत्र वया चेन्ज जुल का। वया स्वभाव चेन्ज जूबलय् वया गोत्र नं चेन्ज जुल का। आः वया गोत्र बुद्धया थें जाःपट्टि, संघयापट्टि लँय् लात। चेतोवशि परमपारमिता प्राप्तपिं धाःगु खः। अज्याःगु जूगुलिं यानाः इमित सर्वचेतोवशि धयो चित्तयात पुरा सर्व धयो फुक्कं चैतसिकयात वशय् तयाः पारमिता लगे जूपिं। पारमिता लगे जुयाः पारमिता प्राप्त हे जुइगुपिं का। वसपोलपिन्त छुं नं पारमिता झी याये मफइ धयो चाहिँ मदयेगु का। दान पारमिता नं, प्रज्ञा पारमिता नं, क्षान्ति पारमिता नं, अज्याःगु दक्व पुरे जुइगुपिं। प्राप्तपिं धाःगु खः। थन सर्वचेतोवशि परमपारमिता प्राप्तपिं धाःगुया व अर्थ जुल। अले अथे जूगुलिं च्वय् कना वयागु गुणयुक्तपिं, च्वय् गुलि नं वंगु दु, व गुणयुक्तपिं जुल का। गुणयुक्तपिं 330, 1330 युक्तपिं, 1330 भिक्षुपिं नाप, 1330 भिक्षुपिं नाप धकाः तृतीय विभक्तिया, तृतीय विभक्तिया थन बहुवचन प्रयोग याःगु दु। तृतीय विभक्ति दुगु फुक्क शब्दत नाप सम्बन्ध तयेमाः धइगु नियम खः। थ्व व्याकरणयापट्टि कं जुल। अले फुक्क अर्हतपिं खः। अन च्वयाच्वंपिं दक्वं अर्हतपिं जुल, अर्हतपिनिगु हे वर्णन याःगु जुल। अर्हतपिं खः, छाय्धाःसा वसपोलपिं क्षीणास्रवपिं खः। क्षीणास्रव जूगुलिं क्लेश मदुपिं खः। हानं बिस्तारं क्वहां वल। क्लेश मदुपिं खः। थुगु ल्याखं सम्यक आज्ञा सुविमुक्त चित्तपिं जूगुलिं फुक्क हे चेतोवशि परम पारमिता अर्जुया दक्व इपिं चित्तयात वशय् तयाः पारमिता लाभ याना तये धुंकूपिं खः, प्राप्त जूपिं खः। थुगु प्रकारं न्हापा न्हापायागु शब्द, लिपा लिपायागु शब्दया कारण खः धकाः क्यनातःगु दु। उकिं फुक्क पुरुषार्थ परिपूर्ण याये धुंकूगुलिं मेगु नं विशेषता च्वयेमाः धकाः छम्ह निम्हसिनं धयातल। आः थुलि विशेषता थ्व अर्हतपिनिगु चाहिँ कनातःगु जुल। थ्व व्याख्या आलोकय् चाहिँ थ्वयात थथे वर्णन यानातःगु जुल। अले थ्व आलोकय् च्वःम्हय्सिनं थ्वयां नं अप्वः मेगु नं वर्णन दु। वसपोलपिनिगु विशेषता दु। थ्वया नं कने दःसा ज्यू धकाः हानं उइत यानातःगु दु का। अथेसां थुलि हे झीत यक्व थ्व व्याख्या चाहिँ जुल। अथे जुयाः झीत थ्व मूल सूत्रं, थ्व नं धुंकाः मूल सूत्रय् वःगुपट्टि मखु जूगुलिं यानाः झीसं थनं तुं दिनाः थ्व अर्हतपिनिगु गुगु थ्व वसपोलपिनिगु स्वभाव अथवा वसपोलपिनिगु गुणया बारे थन व्याख्या यानातल। व व्याख्यायात, व ज्ञानत झीसं थुइकाः थ्व हे ज्ञानय् वयाच्वंगु गुगु शब्द थ्व हे सूत्रय् हानं हानं यक्व थासय् वइतिनि। थ्व शब्दयात बांलाक थुइकाः झीसं अभ्यास यानाः थःपिन्सं नं वसपोलपिं थें तुं झीसं अभ्यास याये फय्काः झी नं निर्वाणपाखे वने फयेमा धयागु आशिका यानाः थौंत थुलिं तुं तयाः थनं तुं क्वचाय्के। झी नापं थुकियापट्टि छगू परिणामना नं ब्वने। सीदितु एतत् विस्मृति चिन्तित सादितु मेतत् मनसा च भवान्। तेन च सद्गति जन्तुरशेष भवतो भुवने यातु हि वास। अतीतानागत प्रतिपन्नं सकल धर्मराज तथागतपिन्सं गु धर्मय् अचकां बिज्यात, थ्व धर्मय् अचकां नं थें जुइमा, इति श्री जगत प्राणी अजय। थ्व परिणामना गु जिमिसं झीसं थ्व ज्या यानागु खः, व ज्या सिद्ध जुयाः थुगु पुण्यद्वारा संसारय् च्वनाच्वंपिं प्राणीपिं दक्वं याकनं बुद्धया भूमि अथवा सुखावती भुवनय् लायेमा धकाः थ्व आशिका जुल। नमस्ते। भवतु सब्ब मङ्गलम्।